जोहार बहिनी मा आप मन ले गोठ बात के संग अपन बहिनी संध्या परगनिहा के स्वीकारव जय जोहार। चलथन फोन कॉल कोती अउ देखथन कोन बहिनी के पहिली कॉल आए हे तेला। जोहार बहिनी। जोहार बहिनी। कोन बहिनी बोलत हव भाई? मैं ह रानीगांव नगरी ले सेजल साहू बोलत हूँ दीदी। अच्छा, तो हमर सेजल बहिनी का काम करथे भाई? मैं अभी पढ़ाई करत हूँ दीदी। का पढ़थव बहिनी? 11वीं पढ़त हूँ। का विषय ले हव? बायो ले हूँ। अच्छा, सेजल बहिनी, आप तो मतलब मस्त पढ़ाई करत हो, तो ये चीज बताओ कि अभी हर घर तिरंगा अभियान चलत हे, तो है ना, ये हर घर तिरंगा अभियान चलाए के उद्देश्य का होथे? वीर शहीद मन ला याद करे के मौका हरे दीदी। अउ? अउ 15 अगस्त ला सब झन खुशहाली से मनान, तेकरो बर हरे। हाँ, ये तो देशभक्ति के भावना ला जन जन तक पहुँचाए के बर है ना, हर घर तिरंगा अभियान चलाए जात हे। हाँ। तो अउ साफ सफाई के दृष्टि ले आपके का प्रयास रहिथे आपके गांव कोती, आप कहाँ रहिथव? मैं तो अभी हॉस्टल में रहिथों, जे आर दानी में पढ़त हूँ त। हाँ, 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 हाँ। तो वहाँ भी साफ सफाई में ध्यान देथन। आगे आपके पढ़ाई लिखाई करके आप का बनना चाहत हव आगे? मैं डॉक्टर बनना चाहत हूँ। अरे वाह, डॉक्टर बन के अपन देश के सेवा करना चाहत हव? हाँ। आपके मनोकामना जरूर पूरा होही। अउ आप फोन लगाए एकर बर बहुत बहुत धन्यवाद। अउ ये बता दो कि आप कौन से गीत ला सुनना चाहू? पंचराम मिर्झा अउ कुलवंतिन बाई के बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं आए हो राम वाला गाना सुना दो दीदी। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। ये बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बालकपन तैं दही चोराए। बालकपन तैं दही चोराए। संगवारी संग खाए खवाए। संगवारी संग खाए खवाए। ए खाए खवाए जी खाए खवाए। खाए खवाए जी खाए खवाए। ये ते खाए खवाए जी खाए खवाए। खाए खवाए जी खाए खवाए। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। खार खार तैं गैया चराए। खार खार तैं गैया चराए। राउत कहाए लीला देखाए। राउत कहाए लीला देखाए। लीला देखाए जी लीला देखाए। लीला देखाए जी लीला देखाए। ये ते लीला देखाए जी लीला देखाए। लीला देखाए जी लीला देखाए। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। कदम के छैया बंसी बजाए। कदम के छैया बंसी बजाए। धुन में रानी राधा मोहाए। धुन में रानी राधा मोहाए। ये दे राधा मोहाए जी राधा मोहाए। राधा मोहाए जी राधा मोहाए। हाँ, राधा मोहाए जी राधा मोहाए। राधा मोहाए जी राधा मोहाए। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नहीं पाए हो राम। बैरी पापी मन ला मारे। बैरी पापी मन ला मारे। भक्तन मन ला तैं हर तारे। भक्तन मन ला तैं हर तारे। ए तैं हर तारे जी तहीं ह तारे। तैं हर तारे जी तहीं ह तारे। ए तहीं ह तारे जी तहीं ह तारे। तहीं ह तारे जी तहीं ह तारे। ये दे बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नइ पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नइ पाए हो राम। ये बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नइ पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नइ पाए हो राम। ये दे बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नइ पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नइ पाए हो राम। बड़ छलिया हे किशन कन्हैया, कोनो पार नइ पाए हो राम। हेलो। हेलो। जोहार बहिनी। हाँ, जोहार बहिनी। कोन बहिनी बोलत हव? हाँ, चित्ररेखा साहू बोलत हूँ, रानीगांव नगरी ले। अच्छा, हाँ बहिनी। तो जैसे चित्ररेखा बहिनी, तो कमरछठ तिहार कर तैयारी आप मन कैसे करत हव? हाँ, चलत हे तैयारी, जो भी ओमे सामान लगथे, तेकर मन के तैयारी में जुटे हन दीदी। त का का सामान लगथे बहिनी? हाँ, भाजी लागथे छह प्रकार के, लाई, मुर्रा, चना, सब छह किसम के फोड़े लागथे नहीं दीदी, मउहा, दतुन, हाँ, हाँ। दूध, दही, घी। तो भाई, ये उपास ला अपन ह काकर बर रहिहू? हाँ, अपन बच्चा मन बर। हाँ, तो भाई, जैसे बहिनी हमन पूजा करे ल जाथन, तो सगरी कोड़े रहिथे, है ना? तो सगरी कोड़थन, ते हमन जल भरथन, अउ ओकर पार मन म पेड़ पौधा लगे रहिथे, जैसे कांसी खोजथन, बोइर के लगे रहिथे डारा। हाँ। अउ ये मन हमन ला का संदेश देथे ये तीज तिहार ह, कमरछठ तिहार ह हमन ला, एला बताते हो बहिनी? बाल बच्चा मन के अउ खेत खार मन के सब अच्छा सुख समृद्धि से रहे बर। हाँ, ये तो बहुत अच्छा बात कहे हो बहिनी कि लइका के खुशहाली बर ही हमन उपास रहिथन, है ना? अउ खेत खार में हमर धान पान बने हो, ओकर बर पानी के जरूरत कतका होथे, एकर महत्ता ल बताथे। अउ ओकर जे पार मन में हमन कांसी खोजथन अउ जे छोटे-छोटे पेड़ पौधा लगाथन, वो पर्यावरण के संदेश देथे बहिनी, है ना? हाँ। तो आप अपन पसंद के गीत बताते होते बहिनी, कौन से गीत ला सुनना चाहू तेला? कृष्ण कन्हैया यशोदा के लाल हो, राधे गोविंद भजो राधे गोविंद। कन्हैया यशोदा के लाल हो, कृष्ण कन्हैया यशोदा के लाल हो, राधे गोविंद भजो, राधे गोविंद भजो, राधे गोपाल हो, राधे गोविंद भजो, राधे गोविंद भजो, राधे गोपाल हो। कमरा ओढ़े लाठी धरे गौवा के चरैया, मधुबन मा रास रचे बंसुरी के बजैया। कमरा ओढ़े लाठी धरे गौवा के चरैया, मधुबन मा रास रचे बंसुरी के बजैया। ग्वाल बाल नाचे सबो संग देवे ताल हो। ग्वाल बाल नाचे सबो संग देवे ताल हो। राधे गोविंद भजो, राधे गोविंद भजो, राधे गोपाल हो। राधे गोविंद भजो, राधे गोविंद भजो, राधे गोपाल हो। मटकी फोरे दही लूटे नाग के नथैया, चोरी करे माखन के जिनगी के रखैया। मटकी फोरे दही लूटे नाग के नथैया, चोरी करे माखन के जिनगी के रखैया। गोपी गारी देवे हाँसे, हाँसे नंदलाल हो। गोपी गारी देवे हाँसे, हाँसे नंदलाल हो। राधे गोविंद भजो, राधे गोविंद भजो, राधे गोपाल हो। हेलो, जोहार बहिनी। अच्छा, कोन बहिनी बोलत हव? से उर्वशी साहू बोलत हूँ बहिनी। हाँ, अच्छा उर्वशी बहिनी, जैसे हमन हा, हाँ। आप ये बताते हो कि कृष्ण जन्माष्टमी के तिहार ला हमन काबर मनाथन? कृष्ण जन्माष्टमी के तिहार ला तो मनाथन बहिनी, कृष्ण के जन्म होथे। हाँ। त ओकर उपलक्ष्य में अब त्योहार मनाथन बहिनी। हाँ, तो हाँ, आपके गांव में का का कार्यक्रम आयोजित होथे कृष्ण जन्माष्टमी के अवसर मा? हमर गांव में ना जन्माष्टमी के दिन वो झूला मढ़ाथे बहिनी। हाँ। अउ रात में सब भजथे कृष्ण भगवान के भजन, अउ दूसरा दिन दोपहर में फिर ओला विसर्जन करथे। अच्छा, तो बहुत धूमधाम से मनाथन का तिहार ला? हाँ, अब गाँव मन में उसने आथे झूला कथे बहिनी ओला। नहीं, अब शहर में तो पता नहीं, लेकिन हमर गंवई गाँव में ना, जन्माष्टमी दिन झूला मढ़ाथे। हाँ। अउ हाँ, कृष्ण भगवान ला झूला उला में हाँ। झुलात रथिन। हाँ, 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 हाँ। अउ कृष्ण भगवान के भजन वजन सब चलत रथे बहिनी। अच्छा, तो आप ये बताओ हाँ। कि हमर कार्यक्रम में कौन से गीत ला सुनना चाहू आप? हाँ, मिथलेश साहू के गीत हरे दीदी। एला कइसे के नहकंव पार, ए जमुना बिकट गहरी। बिकट गहिरी रे, बिकट गहिरी। बिकट गहिरी रे, बिकट गहिरी। बिकट गहिरी रे, बिकट गहिरी। एला कइसे के नहकंव पार, ए जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहकंव पार, ए जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहकंव पार, ए जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहकंव पार, ए जमुना बिकट गहिरी। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। भादो के महीना घपटे रात अंधियारी हे, रात अंधियारी हे। नहकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। नहकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। नहकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। नहकंव कते मेर, ना तो घाट के चिन्हारी हे, ना बाट के चिन्हारी हे। आधा रात के मैं हा कोन ला हुत करावंव, बैरी पूरा हा बढ़त हे अपार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। एला कइसे के नहकंव पार, हे जमुना बिकट गहिरी। जोहार बहिनी। कोन बहिनी बोलत हो भाई, अउ कहाँ ले बोलत हो? मैं मोती मानिकपुरी बोलत हूँ जी, गणेश धाम परसोडी ले। अच्छा, मोती बहिनी, तो देखो, पोरा तिहार अवइया हे, है ना? हाँ। तो पोरा तिहार ला हमन काबर मनाथन बहिनी? पोरा तिहार ला ओतेक ज्यादा तो नहीं जानो दीदी, लेकिन एहे बइला वइला एहे के सजाथे वजाथे। हाँ। अउ खेसनी खुरमी रांधथे। हाँ, हाँ, हाँ। अउ पीठ में लादथे, सियान मन कथे तेला सुनथो। हाँ। हाँ। हाँ, बने बतावत हो बहिनी। का हे, हमर छत्तीसगढ़ संस्कृति कृषि संस्कृति आय, है ना? अउ बइला ह किसान के संगवारी आय, ओकर सेती पोरा के दिन ओला मान दे जाथे, है ना? ओकर मान गउन करे जाथे, एकर सेती पोरा तिहार मनाथे। तो आप अपन पसंद के गीत ला घलो बता देते हो। कृष्ण जन्माष्टमी आथे दीदी, कृष्ण भगवान के सोहर मंगल सुना देते कोई भी। अच्छा, बहुत सुंदर बात कहे हो भाई। अउ ये तो हमर कृष्ण जन्माष्टमी के दिन ही प्रसारित होही, त आवा सुनथन आपके पसंद में सोहर गीत ला। हेलो। हेलो, जोहार बहिनी। जोहार बहिनी। कोन बहिनी बोलत हव भाई? मैं हा आरती साहू बोलत हूँ, गुधेली ले। अच्छा आरती बहिनी, तो आप ये बतातेव कि अभी हर घर तिरंगा अभियान चलत हे, एकर का उद्देश्य होही बहिनी? बहिनी, एकर उद्देश्य हे कि हमर जोन आजादी मिले हेवय, ओकर उत्साह सबो घर म रहिथे अउ सबो झन जानथे। हाँ। त ओ उत्साह ला हमन ह सब झन ला बांटे बर ए हर घर तिरंगा के जो उद्देश्य हरे, ताकि हमन ला जो आजादी मिले हेवय, तेला सबो झन ह उत्साह ले मना सकन। हाँ, ये तो आप बहुत सुंदर बता देव। फिर ये बतातेव कि जैसे आजादी के बाद महिला मन की स्थिति में कुछ परिवर्तन देखे बर मिलिस? बिल्कुल बहिनी, जहाँ महिला मन ला साक्षरता दर में ओकर वृद्धि होइस हवय। हाँ। आज हमन अलग-अलग क्षेत्र म देखथन ना, त महिला मन ह अलग-अलग क्षेत्र म लीडर के रूप म काम करत हवय। ओकर नेतृत्व जो हवय, ओहा महिला अउ पुरुष दोनों ला मिलत हवय। त चाहे हमन ग्राम पंचायत लेवल के बात करन या फिर जिला पंचायत या फिर हमन राष्ट्रपति के बात करन, महिला मन ह अलग-अलग क्षेत्र म अपन नाम कमावत हवय अउ देश के नाम ला घलो रोशन करत हवय। हाँ, जहाँ महिला मन के बात आइस बहिनी, तो फिर हमर छत्तीसगढ़ संस्कृति में तीजा तिहार तो महिलाच मन के होथे, तो एकर बारे में आप का जानथव? बहिनी, मोर तो अभी बिहाव नहीं होए हे। हाँ। त हमर माँ ह तीजा पोरा मनाए बर जाथे। हाँ। अउ तीजा पोरा मनाए बर जब जाथे ना, त हमन ह घर म रहिथन। हाँ। त एक बेर जेमा माँ ह जब अपन मायके म उहाँ के जिम्मेदारी ला फिर से अपन पुराना दिन ला जीथे, उहें हमन ह हमर घर म पूरा जिम्मेदारी से संभालथन। ये तो बहुत सुंदर बात करे हो। तो जैसे आपके माँ तीजा मना के आवत होही, तो है ना? तीजा के लुगरा लेके ओकर मन में का उत्सुकता देखे बर मिलथे आप मन ला? बहिनी, जब कोनो हा हमन ला उपहार देथे ना, हाँ, हाँ। त ओह उपहार हमर एकदम दिल के करीब रहिथे, चाहे कुछ देवय। हाँ। अउ ये उपहार ह ना हमर जो नाना नानी हवय, ओकर मया हवय, वो हमर माँ बर। हाँ, ये तो आप बहुत सुंदर बात करे हो, है ना? तो भाई, तीजा के लुगरा सिर्फ तीजा के लुगरा नहीं होवय, दाई ददा के मया होथे, भाई के दुलार होथे, है ना? तो आप ले गोठ बात करके हमला बहुत अच्छा लागिस। अब आप अपन पसंद के गीत ला घलो बता देतेव, जेला हमन ए कार्यक्रम में सुनवा सकन। बहिनी, तीजा पोरा आवत हेवय, त कोनो तीजा के बढ़िया अकन गीत आप अपन मनपसंद के सुना देतेव। अच्छा, तो चलो आरती बहिनी, हम अपन पसंद से आप ला ये गीत जरूर सुनाबो। दाई के मया, ददा के दया, झलकत हे लुगरा मा मोर, मइके के चिन्हा ए मोर। देस मइया लुगरा ए मोर, तीजा के लुगरा ए मोर। दाई के मया, ददा के दया, झलकत हे लुगरा मा मोर, मइके के चिन्हा ए मोर। देस मइया लुगरा ए मोर, तीजा के लुगरा ए मोर। नदिया नरवा इहाँ परबत घाटी, नदिया नरवा इहाँ परबत घाटी, हरियर खेती हवय सोनहा माटी। अउ सबले अलगे परिवेश रे संगी, अइसन मोर देश रे संगी, अइसन मोर देश रे संगी। आज के जोहार बहिनी मा आप श्रोता संगी मन ले गोठ बात करेंव मैं, यानी संध्या परगनिहा। गीत संकलन अउ संपादन करे रिहिन बीरभान साहू अउ प्रस्तुतकर्ता रिहिन महेंद्र साहू। अवइया जोहार बहिनी मा फोन करे बर नेवता के संग अपन संगवारी संध्या के लेवव जय जोहार।